वक्रदण्डं च एकदन्तं द्वितीयकं द्वितीयग्रोष्ठपिङ्गं गजवक्र चतुर्दकां लम्बोदरं मध्यमं जोदण्डमभिकटमेव च सप्तमविघ्नराजं च धूम्रवर्णतटाटवं नवमं बालचन्द्रं दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशेतानि नामानि त्रिसंज्ञा पठेनरं न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं परं विद्यार्थे लभते विद्या धनार्थे लभते धनं पुत्रार्थे लभते पुत्र मोक्षार्थे लभते गति जपेत गणपति स्तोत्रं नरभीमादि बलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नानान्वय अद्यभ्यो ब्राह्मणेभ्यर्वाय समर्पये तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः ॐ गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः कष्टविनायक नमो नमः गणपति बाबा